जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, आज है तुलसी विवाह, छोटा दिवाली अउ देवउठनी। तो एकर संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तो मैं कहेंव कि आज तो व्लॉग बनथे, तो मैं हो गेंव अभी नहा धो के रेडी संगवारी हो अउ बढ़िया से तैयार। तो मैं कहेंव कि आप मन के जो है मिलना चाहिए अउ व्लॉग की शुरुआत भी करना चाहिए। तो चलो संगवारी हो, आज जो कुछ भी होने वाला है आप मन ला मैं बताहूँ मोर व्लॉग के माध्यम से। तो सबसे पहले तो मैं बनाहूँ रंगोली। देखो आप मन ह कैसे मैं बना के तैयार करता हूँ आज रंगोली, अउ बढ़िया से शाम में पूजा अर्चना भी करबो मिलजुल के। तो जरूर से आप मन आखिर तक के व्लॉग में बने रहो। अगर आप मन ला मोर व्लॉग वीडियो अच्छा लगथे तो आप मन अपन मया दुलार दो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा लाइक कर दो वीडियो ला अउ शेयर कर दो, अउ संगे में जो भी नवा आथे हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब जरूर करो। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग वीडियो में। अउ ये सिंपल से मैं हा ये अभी जो है साड़ी पहने हूँ, शाम को जो है अलग पहनबो संगवारी हो, बढ़िया से करो पूजा अर्चना। मैं कहेंव कि अभी जो है शुरुआत कर लेथन करके। तो चलो फिर संगवारी हो, मिलता हूँ आप मन से थोड़ा देर बाद। अब मैं आ चुके हूँ अपन रसोई घर में संगवारी हो, खाना पीना के तैयारी करे बर। तो सबसे पहले मैं लइका मन बर चढ़ाए रहूँ चावल, जेला मैं हा बंद करे हूँ अभी राइस कुकर ला, है ना। ओकर बाद मैं हा खोजत हूँ कि दूध थोड़ा से हे त कौन से बर्तन में रखे जाए, ऐसे करके सोचत हूँ। तो ये देखो मिल गे मोला छोटे से कटोरा, तो एमे मैं हा डाल देत हूँ ये थोड़ा से दूध हे ओला, अउ ओकर बाद फिर मैं हा सान लूँ आटा। तो मैं बस वही ला आप मन ला दिखात रहूँ। त संगवारी हो, कोई भी त्योहार बार है ना, खाना पीना के बिना होथे बिल्कुल अधूरा होथे ना। त महू करत हूँ मोर रसोई घर में आके शाम के खाना पीना के तैयारी। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आज है तुलसी विवाह, त वो दिन कुछ खास तो बनना बनथे संगवारी हो। अउ हमर गांव देहात में ना बहुत अच्छा से एला मनाथे, के मतलब छोटा दिवाली के रूप में एला मनाए जाथे। त आज के दिन भी बढ़िया से सोहई बंधाथे, फटाका फूटथे, अउ जो भी पकवान बनाना चाहे लोगन मन बनाथे संगवारी हो। त मैं भी आज सिंपल से मेनू तैयार करे हूँ। आज का का बनाहूँ तेला, का का बनाहूँ वो तो आप मन ला व्लॉग वीडियो के माध्यम से देखे बर मिले जाही। अभी तक रंगोली नहीं बने हे, लगभग 3:30 हो चुके हे, काबर कि छत में हवे बिकट घाम, तेकर सेती रंगोली मैं बना नहीं पाऊँ संगवारी हो। मैं कहेंव कि आटा वाटा सान लेता हूँ, ओकर बाद जहूँ छत अउ आराम से बनाहूँ रंगोली। आप मन ला भी लेके चलहूँ, फिकर मत करो आप मन ह। तो सबसे पहले तो सानथन आटा, अउ संगे संग में मोर पति देव लाए हे थोड़ा से दूध मिल गिस हे, दूध बर मैं भेजे रहूँ। वैसे पैकेट वाले तो मिल जाथे संगवारी हो, पर जो गाय के होथे या फिर जो भी भैंस के दूध होथे, वो सब दूध ना ओकर स्वाद ही अलग होथे। तब मैं कहेंव कि वो वाले ही लेके आ जा जी, ऐसे करके। तब बस थोड़ा ही दूध मिले, देखता हूँ दूध फरा बनाए के प्लान रहिस हे, का बन पाथे अतना कन दूध से, आप मन ला दिखाहूँ मैं जरूर से। तो चलो फिर संगवारी हो, पहले तो मैं आटा सानथों चौसेला बर, काबर कि पूड़ी तो बहुत खाहन, अभी बाबू के जन्मदिन के दिन खाहन, ओकर व्लॉग वीडियो अभी डले नहीं भाई, बहुत जल्दी डल जाही। अउ दिवाली खाहन, त मैं कहेंव कि आज चावल आटा के चौसेला बनात हन। चलो बैक कैमरा से मैं आप मन ला दिखात हूँ। ए करा संगवारी हो, खाना पीना बनाए के बाद ना मैं बनात हूँ रंगोली, जैसे कि आप मन ला दिखत होही। त मैं बहुत ही सिंपल से रंगोली बनात हूँ, काबर के समय नहीं है संगवारी हो, बहुत ज़्यादा जो है, देख सकत हो आप मन ह, देखे से ही पता चलत हे कि शाम हो चुके हवे और जल्दी से पूजा अर्चना बर भी तैयार होना है। त मैं केहेंव कि सिंपल से जल्दी से रंगोली बना देत हूँ और सिंपल से में इतना सुंदर रंगोली बन के तैयार होगे, देख सकत हो आप मन ह। बस एकदम मोटा मोटा, मोटा मोटा जो है हाथ में पकड़ के मैं रंगोली ला बना दे हूँ, एकदम भदभद ले, और अच्छा भी दिखत होगा, जैसे कि आप मन ला पसंद आही कि नहीं आही पता नहीं। और ओकर बाद आउटलाइन जो है कर दे हूँ पतला पतला से, देख सकत हो आप मन ह। त ऐसे करके मोर रंगोली कंप्लीट हो जाथे। और ओकर बाद साइड में ना काव्या ह बनाए रहिस बहुत सुंदर रंगोली, और ये बाहर के अंगना में बनाए रहूँ मैं ह बहुत ही सुंदर सिंपल से रंगोली, जेला मैं केहेंव कि आप मन ला दिखाना तो बनथे। त चलो संगवारी हो, ये तो हमर रंगोली बन गे हे, दिया बाती भी हो चुके हे, अब होथन हमन ह तैयार पूजा बर। त संगवारी हो, मैं हो चुके हूँ रेडी, देख सकत हव आप मन ह पूजा बर। अउ मैं ह पहिने हूँ सिंपल से ही मोर वो दिन जो करवा चौथ के दिन पहिने रहूँ वही वाले लहंगा ला, काबर कि साड़ी पहिने के बिल्कुल मन नहीं करत रहिस हे और समय भी बहुत कम रहिस हे, त मैं कहूँ कि जल्दी जल्दी इही ला पहिन लेत हूँ ऐसे कहिके। अउ ये बाहर भी रहिस हे, त ये देख सकत हव। त चलो, हो चुके हन तैयार। बाकी ओकर बुआ मन होथे, मैं पूजा अर्चना के पूरा जो है तैयारी कर ले हूँ। अब करबो हमन ह पूजा। त संगवारी हो, ए करा मैं हो चुके हूँ तैयार, अउ ओकर बाद फिर मैं ह अपन पति देव सन करत रहूँ वार्तालाप। ये देख सकत हव आप मन ह, मैं ओकर गमछा के बारे में कुछ टिप्पणी करत रहूँ, अउ संगे संग म हमन मन के फोटो भी क्लिक करत रहूँ। तभी सब कोई होथे तैयार, जब तक कि हमन ह थोड़ा से बात कर लेथन। त मैं अउ मोर पतिदेव बात करत रहेन संगवारी, ओकर संगे संग मैं पूजा के भी तैयारी करत रहूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। त एकरा जो भी स्वेच्छा अनुसार घर में जो कुछ भी रहिस हे अउ जो कुछ भी बनाए रहेन हमन ह, वो सब चीज मैं एकरा रख दे हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही। फल हे, कांदा तो बहुत ज्यादा जो है शुभ माने जाथे संगवारी हो, कांदा चढ़थे, जैसे कि होगे डांग कांदा, लाली कांदा, अउ भी प्रकार के सिंघाड़ा हे। त कंद वाले जो फल फूल होथे वो बहुत ज्यादा चढ़थे, त ये सब चीज मैं रख ले हूँ। केला हे, सेव फल हे, जो भी अपन हिसाब से हे त हे, नहीं हे त ओकर बिना भी करे जा सकथे, कोई जरूरत नहीं हे। त एकर संगवारी हो, मैं हा माता के श्रृंगार बर भी कुछ कुछ सामग्री ले हूँ, जैसे कि चुनरी होगे, अउ पिन, नेल पॉलिश, सिंदूर, बिंदी, ये सब चीज लेके मैं ह रखे हूँ, जेला भी चढ़ाबो। त सबसे पहले तो पूजा अर्चना करबो, पूजा अर्चना करे के बाद में स्नान कराबो। अउ मोर एकदम सिंपल से पूजा अर्चना होथे संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होही, बहुत ज्यादा कुछ नहीं रहाय। त ए करा संगवारी हो, श्रृंगार के सामान ला बारी बारी से मैं बेबी ला देत जात रहेंव, अउ ओह चढ़ात जात रहिस माता ला। अउ सबसे पहले तो पूजा करे के बाद म हल्दी, ये सब चीज हमन लगा के पूजा अर्चना करेन। ओकर बाद फिर चुनरी, श्रृंगार के सामान, सिंदूर, ये सब चीज होइस संगवारी हो। ओकर बाद माला, तुलसी विवाह, तुलसी विवाह के दिन ला ये माने जाथे संगवारी हो कि आज तुलसी माता के विवाह होगे, अउ एकर संगे संग म जो है शुभ कार्य प्रारंभ होगे। कहे के मतलब अब घर म, जैसे कि घर बर बिहाव के दिन जो है आगे, ऐसे टाइप के हमर जो है गाँव देहात म माने जाथे। आप मन कहाँ तक सहमत हो, आप मन ये जानत रहो कि नहीं, बताओ जरूर से कमेंट बॉक्स में लिख के। त ये देख सकत हो आप मन ह, बारी बारी से जो है बेबी सब सामान ला चढ़ा दिस हे, सिंदूर वगैरह लगा के बढ़िया से पूजा अर्चना जो है होगे। अउ देख सकत हो मोर भांची ला भी वहू बढ़िया से करत हवे मिलके पूजा। अउ एकरा मैं बना देत हूँ स्वास्तिक। त संगवारी हो, एकरा जतना फल फूल रिहिसे, वो सब चीज ला हमन ह चढ़ा दे हन तुलसी महारानी ला। अउ ओकर बाद फिर ये देखो, होम जग दे के रहिथे। अउ आज के दिन हमर जो देवता वाले घर होथे, वहाँ भी चुकी दिया बना के ओकर ही जो है दीपक जलाए जाथे आटा वाले, अउ फरा चढ़ाए जाथे। त ओला मैं कर ले हूँ, जेकर वीडियो क्लिप आप मन के भी शेयर नहीं कर पाऊँ, काबर कि मैं वीडियो करे ही नहीं हूँ वहाँ के। त ये देख सकथव आप मन, मम्मी ह, सब कोई ह बढ़िया से हमन ह जो है हूम धूप दे देथन, अउ मम्मी लात रहिस आगी एकर। त ये देख सकथव आप मन ह, हूम देवत हवे सब कोई ह। अउ इसे करके हमर पूजा संपन्न होथे। अभी पूजा संपन्न नहीं होए, अभी जो है भांवर घूमना बाकी संगवारी हो। त अभी हमन ह घूमबो पांच भांवर या सात भांवर, जैसे भी घूमना है। त एकरा पांच भांवर जो है घूमत हवन हमन ह। देख सकथव सब कोई ह, लोग लइका मन एकदम आगू म हे। अउ मैं केहों कि काव्या के पापा ला, "चला ना जी भांवर घूमबो," अइसे कहिके। त कथे, "एक घांव भांवर घूमे हों त जिंदगी भर में घूमतेच हों, तेकर ले बढ़िया मैं नहीं घूमों," अइसे कहिके वो ह जो है मजाक कर दिस संगवारी हो, अउ मोर बेइज्जती होगे फुल। तेकर सेती मैं भैया केहों टार, अउ हमन चलेन घूमे बर। ये देखो भांवर सब कोई मिलके। त आप मन सोचत हो, "दीदी गन्ना के मंडप तो नहीं रखे हस, त का होइस ना?" एकरा गन्ना बिल्कुल नहीं बंधात रहिस, बहुत कोशिश करेन, बहुत टाइम तक कोशिश करेन, जेकर वजह से हमर पूरा रंगोली बिगड़ गे, फिर भी नहीं बंधा पाइस संगवारी हो। त का करेंव कि गन्ना ला साइड में जो है देखत हो आप मन ला, थोड़ा सा दिखत होही, त वैसे हमन साइड में ही रख दे रहे हवन। त एकरा भांवर कंप्लीट होगे अउ प्रार्थना होगे माता से। अउ बढ़िया से संगवारी हो देख सकथव, अब पारी आथे नारियल फोड़े के, त मोर बेटा एकरा फोड़त हे नारियल। बाबू से नारियल नहीं फूट पाइस, त का करबे संगवारी हो, मिही ह फोड़े हों नारियल ला एकदम जो है अच्छा से। त एकरा नारियल फूट गे। अब मैं ह बांट दूँ सब कोई ला प्रसाद। त पहले तो टीका लगा देथे बेबी सब कोई के मैं। पूजा होए के बाद ये देख सकथव आप मन ह, कुछ ऐसे दिखत हवे हमर माता के एकरा के दरबार ह, अउ बहुत ही सुंदर लगत हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। अउ जे जग भी पूजा करबे ना, सच में माहौल बन जाथे अउ बहुत ही अच्छा लगथे। अउ ये तरफ चलत हे गन्ना के कटाई पूजा के बाद। गन्ना काटे के बाद म बेबी एकरा चढ़ाथे गन्ना, देख सकथव आप मन ह, पूजा हो चुके हे अउ गन्ना काट के जो है चढ़ाए जाथे संगवारी हो। त एकरा जो है हमर बेटी चढ़ावत हे बढ़िया से। अउ मैं ह एती तैयारी करत हवं अगल बगल म प्रसाद दे के, त बगल वाले चाची के घर म ये प्रसाद भेजे बर थाली तैयार करे हवं। त संगवारी हो, हमर मन के पूजा अर्चना तो होगे, आप मन के भी होगे होही, ऐसे मैं आशा करत हूँ। वैसे ये ब्लॉग ह जाही दूसरा दिन, त बिल्कुल तो होगे होही आप मन के पूजा अर्चना बढ़िया से। त देख सकथव संगवारी हो, हमर भी पूजा अर्चना बढ़िया से हो चुके हे संपन्न। अउ काफ़ी समय भी हो चुके हे, लगभग 8:30। त मैं कहत हूँ कि ब्लॉग ले यहीं तक के रखथन, काबर कि पूजा होए के बाद आगे के ब्लॉग का बनाओ, ऐसे लगथे, है ना। त कैसे लगिस आज के हमर ये ब्लॉग हा, कमेंट करके जरूर से बताओ। उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आही। पसंद आही त आप मन ला जो है भर भर के मया दुलार देना है संगवारी हो, सपोर्ट जरूर करहू, आप मन आगे बढ़े में मदद करहू। त एकरा बहुत सुंदर लगत हे। अउ हमर घर कुछ अउ होथे रात को, वो चीज एक छोटे से क्लिप है, जेला मैं आखिर में जो है डालहूँ, त ओला देखे बर झन भुलाहू, है ना। त चलो फिर संगवारी हो, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया ब्लॉग वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार, शुभ रात्रि। त संगवारी हो, ए दिन बारे जाथे पूजा अर्चना करे के बाद भुर्री। ये देख सकथव आप मन ह, पुराना झउहा सुपा जो भी हे, ओला जो है बारे जाथे पेरा के संग म, अउ ओकर बाद संगवारी ओला तापे जाथे। अउ इसे माने जाथे कि एकर बाद ठंड जो है बहुत कम लगथे।